देव मसीहान मोकलानो वचन देत। सुरुवात करनतीच देवी मसीहान मोकलानी योजना बनाई राखी ती। मसीहाना बाराम देवे सबंती पहिले आदम अन हव्वान बोल्यू थू, अन देवे वचन दिदो थो क हव्वानो जो वंसो उशेन यो सापनो मुडकी कुचलशेन, अन जो सापे हव्वान फसाई थी, यो शैतान थो। देवे दिदेला वचननो अर्थ आम थो क मसीहा आ शैतानन पूरी तराती हराई डालशेन। देवे अब्राहम केळ आम करार कर्यो क हिना पायती पृथ्वी परने सबंध जात आशीर्वादम हुशेन। आगल आवनारा दनुम मसीहा आयाना बाद आ करार पूरो हुनारो थो। यो पृथ्वी परनी सबंध जातुवना लोकुवन हिवना पापुती छोड़ावशेन। देवे मोशेन वचन दिदो थो क यो आगल्या दनुम मोशे गतनो एक भविष्यवक्ता तयार करशेन। आ मसीहाना बारामनो दुसरो वचन थो, जो काई दनुना बाद पूरो हुनारो थो। देवे दावीद राजान वचन दिदो क तारा वंसामती एक आदमी देवना लोकु पर हमेशाना वास्तर राज्य करशेन। हिनो अर्थ आम थो क मसीहा आ दावीदना घरानाम जलम लेशेन। देवे यिर्मया भविष्यवक्ताना द्वारे वचन दिदो क यो एक नवो करार करनारो छ। पण यो सिनाई टेकडा पर इस्राएलीव केळ करेला करार गत कोनी रहनारो। तो यो नवा करारम देव हिनी आज्ञावन आदमीवना मनु पर लिखशेन। लोक देवन स्वतः हुईन वलकशेन। यो हिना लोक हुशेन अन देव हिवना पापुन माफ करशेन अन मसीहा आ नवा करारनी सुरुवात करशेन। देवना भविष्यवक्तावे बी बोल्यू थू क मसीहा आ एक भविष्यवक्ता, याजक अन राजो हुशेन। भविष्यवक्ता आ एक आहो आदमी रहच क जो देवने वात ऐकीन यो लोकुवन बोलत। देवे दिदेला वचन गत मसीहा आ एक परिपूर्ण भविष्यवक्ता रहशेन। इस्राएली याजक लोकुये करेला पापुनी माफी हुवाना वास्तर देवन होमबली देता था, अन लोकुना वास्तर देवती प्रार्थना बी करता था। मसीहा आ एक परिपूर्ण महायाजक रहशेन, जो देवन स्वतःनु परिपूर्ण बलिदान करशेन। राजो म्हणजे जो लोकु पर राज्य करत अन हिवनो न्याय करत। आपनो बापदादो दावीद हानी राजगादी पर बेसनारो मसीहा आ एक परिपूर्ण राजो हुशेन। यो पृथ्वी पर हमेशाना वास्तर राज्य करशेन अन खरेती न्याय करशेन अन चांगलो निर्णय लेशेन। देवना भविष्यवक्तावे मसीहाना बाराम घणे सारे वात आगलतीच बोली राखे थे। मलाखी भविष्यवक्ताये भविष्यवाणी करी थी क मसीहा आवाना आगल एक महान भविष्यवक्ता आवशेन। यशया भविष्यवक्ताये भविष्यवाणी करी क मसीहा आ एक कवारीना पेट जलम लेशेन। अन मीका भविष्यवक्ताये बोल्यू क मसीहानो जलम आ बेथलेहम नगरम हुशेन। यशया भविष्यवक्ताये बोल्यू क मसीहा आ गलीलम रहशेन अन यो नाराजीम रहेला लोकुवन शांती देशेन अन गुलामुवन छोड़ाईन छुटकारानो प्रचार करशेन। अन हे आम बी बोल्यू क मसीहा बीमारुवन, भोकण्यावन, मुक्कावन, बहिरावन अन लगडावन सुदा करशेन। यशया भविष्यवक्ताये आम बी बोल्यू क लोक मसीहानो बिना फालतू विरोध करशेन अन हिन अपनावनारा कोनी। दुसरा भविष्यवक्तावे बी आगलतीच बोली राख्यू थू क मसीहान माननारा लोक हिना कपडा वाटी लेवाना वास्तर चिठ्ठे नकशेन अन मसीहानो एक सोबतीच हिना केळ विश्वासघात करशेन। अन जखर्या भविष्यवक्ताये आगलतीच बोली राख्यू थू क मसीहा केळ विश्वासघात कराना वास्तर हिना सोबतीन चांदीना 30 कलदार देवामा आवशेन। भविष्यवक्तावे मसीहा केवी रीती मरशेन हाना बाराम बी भविष्यवाणी करी राखी थी। यशयाये भविष्यवाणी करी थी क लोक मसीहा पर थुकशेन, हिनी मजाक उडावशेन अन हिन फटका मारशेन। जरी ही काई बी वाईट ना कर्यू हुशेन, तरी बी हिन खिल्ला माटीन भयानक दुःखभरी मरण देवामा आवशेन। भविष्यवक्तावे आम बी बोली राखी थू क मसीहा आ परिपूर्ण अन निष्पाप रहशेन। यो सबन लोकुना पापुनी माफी हुवाना वास्तर मरशेन। हिन मिलेली सजाना पायती आदमी देव केळ जुडी जाशेन। करीन देवनी इच्छा थी क मसीहाये सबनना पापुना वास्तर मरणू। भविष्यवक्ताये भविष्यवाणी करी थी क मसीहा मरशेन अन देव हिन आजून जीवतो करशेन। मसीहाना मरेती अन हिना मरेला मती जीवतो हुवाना पायती देव आपणी योजनान पुरी करशेन अन पापीउन बचाईन एक नवो करार बनावशेन। देवे भविष्यवक्तावन मसीहाना बाराम घणेच वात बोले, पण यो भविष्यवक्ताव मती कोईनाच काळम मसीहा आयो कोनी। आखरीना भविष्यवक्ताना बाद लगभग 400 वरस हुया पर एकदम ठीक घड़ीम देवे मसीहान आ पृथ्वी पर मोकल्यो।